तो संगवारी हो, फाइनली डोसा तैयार हे। अब एला आप मन ह चीला रोटी समझो, चाहे डोसा समझो। ओला चाय दे बर, अबे देखो आलसी ला। हाँ मेरी जान। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज आप मन मोला लगभग 3-4 दिन के बाद ना आज मोला देखत हव, काबर कि अभी मीटअप वीटअप के वीडियो डलत रहिस हे, ओकर बाद ना हमर शादी के वीडियो डलिस हे। तो लगभग 3-4 दिन के बाद ना मोर संगवारी मन से मिलना जुलना भी होवत हे। पर हाँ संगवारी हो, आप मन से मैं नाराज भी हूँ थोड़ा से, काबर कि आप मन ह मोर वीडियो में अभी मया दुलार ढंग से नहीं देत हो संगवारी हो। बहुत एहे लगत हे कि मोर संगवारी मन मोर मया दुलार नहीं देथे करके। तो प्लीज संगवारी हो, मोर वीडियो में मोर मया दुलार दो, मोला सपोर्ट करो, ज्यादा से ज्यादा मोला आगे बढ़ावो, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन सुबह के वीडियो के कुछ क्लिप बनाहा, ओला आप मन देखा। पहली तो गुड मॉर्निंग, सुबह के सुप्रभात। आज बतात हूँ, आज बनात हूँ डोसा, जिंदगी में पहली बार बनात हूँ, अभी तक कभू नहीं बना रहे हूँ। 20 साल, 23 साल की उम्र में अभी पहली बार ट्राई करे हूँ। तो संगवारी हो, आप मन ला देखात हूँ डोसा कैसे बनावत हे, हाँ। अब आप मन बताओ कि डोसा हरे या और कुछ और दूसरा। तो पहली बार ट्राई करे ना जी, हाँ ना। आप मन देखो ना, बहुत ज्यादा हंसो। संगवारी हो, ये देखो, नाम बस के डोसा हरे, लेकिन चीला रोटी जैसे दिखत हे। ए, मैं बस बनाहूँ ना, कितना अच्छा बने हे। ये देखो। ये देखो। एक ठो बस ला, वो चीला रोटी जैसे दिखत हे, बड़े चीला रोटी जैसे। और संगवारी हो, देखो, एकर अंदर कैसे कैसे टाइप के चीला रोटी। तो देखो, अपन सफाई के लिए का बोली है अब। सबे तो नहीं बता दे हस। ले, ले, बता, बता। तो संगवारी हो, सबो चीला ना मैं नहीं बनाहूँ, मैं चार पांच ठो बस बनाहूँ, हम बना डालो। बना डालो, बना, बना, खवाबे हो का? नहीं बना सको। ट्राई करना भी चाहिए, ट्राई करे से तो ही भाई, कब अभी एक बार बिगड़े हे, बार बार थोड़ी बिगड़ही। कैसे? नहीं बिगड़े भैया, हमारे साथ अच्छा खासा बने। ये देखो संगवारी हो। चीला रोटी संगवारी हो। बेइज्जती मत करे कर मोर, हाँ ना। उबाल के बस रखे हे और डोसा बनाए के तैयार। सबसे पहले आलू के चटनी बनाथे, एकर बाद डोसा बनाथे, समझे, ओकर ऊपर लगा लगा के। पहले तो डोसा बनना चाहिए, तभी तो आलू चटनी बनाबे कि इसको बना देबे। ते तो आलू चटनी के साथ में खा बोल देबे बिना नारियल चटनी के। हाँ, तो मैं नारियल चटनी बनाबे नहीं करूँ। वाह बेटा वाह, शॉर्टकट। भाई, पहली मैं बोले रहे ना, डोसा पहले अच्छा बन जी, ओकर बाद बनाबो करके। तो संगवारी हो, आप मन ला भी डोसा वाले रेसिपीज चाहिए का? मोर से खास कर लेना नहीं चाहिए। इतना अच्छा बनाथे। आप मन ला ये डोसा ल देख के डोसा वाले रेसिपीज चाहिए का, बताओ कमेंट करके। कैसे? कोई नहीं खान बोल, जे डोसा खाते हैं तो होटल में खाबो बोल, घर में अपन बाई कर कोनो नहीं बना। ओ राम राम बोले, तोर डोसा तोला मुबारक रहे बोली। हाँ, ये बोली। महू कुछ एकर हेल्प कर देता हूँ, काबर कि ये बेचारी आज टाइम बहुत ज्यादा हो गए नाश्ता के लिए और मम्मी पापा लगत हे भूख, तो ई चक्कर में हो, एकरे चक्कर में डोसा खाऊं की के। डोसा खाऊं करके मैं शौक का एक ठो और चीज देखात हूँ, डोसा नहीं बनिस ना तो एक ठो और चीज ट्राई करिस हे। हाँ। और का चीज देखात हूँ? अब बेइज्जती मत कर भाई। हाँ? बेइज्जती मत करो। अरे हो देखो, डोसा जब नहीं बनिस ना, तो देखो इडली बना के कोशिश करिस, इडली कही। एला इडली देखो कतना चेपटी चेपटी बने हे। देखो कभी नहीं बने। ये देखो तीन ठो इडली बनाए रहिस हे, जो कि अविकसित हेबे। तो इडली बनाए के कोशिश तो करे रहिस संगवारी हो, लेकिन जब एला मैं ह सोचे कि डोसा जब बनाथे ना, तो मैं पूरा फेंट दे रहे हूँ, और इडली के समय नहीं फेंटना रहा है। नाम बस के डोसा है, पूरा चीला हरे है। खाबे तो इसका टेस्ट नहीं आही ना तो कबे। टेस्ट तो सुंदरता भी दिखना चाहिए, आदमी सुंदरता दिखे तो खाए के मन भी करथे। सुंदरता के पीछे कभी दौड़ना नहीं चाहिए, सुंदरता के पीछे घाटा भी रहथे। घाटा नहीं रहा बेटा, फायदा रहिथे हमेशा। संगवारी हो, जैसने तैसने करके हमर डोसा ह बनिस हे। तो संगवारी हो, फाइनली डोसा तैयार हे। अब खा बर महू तैयार हूँ। डोसा का चाहे चीला रोटी का हस, कैसे? अब डोसा खाऊं करके इतना उत्सुकता कि मैं ना, बिना नहा धोए, एक ठो चीज ल नहीं बता सको, बिना नहा धोए खावत हूँ मैं। हाँ, संतोषा दिन हमेशा नहा धो के पूजा पाठ करके खात हूँ। 2 दिन नहीं, 3-4 दिन हो गए, वैसनेच करथे। नया ट्राई करत हूँ। का चीज बिना नहाए खाए? करे ओकर संगत, वैसे करे ओकर अंगत। अच्छा, मतलब? शायरी। मतलब बता, शायरी। हाँ। ते बोलेस ना ओकर कहावत। संग, संग इफेक्ट। मतलब ये हा एकर करथे तो एक अब मोला इफेक्ट पड़त करके बोला। हाँ। हम नहीं बोले भैया, पर तोला वैसने करे बर। देखो सासू मम्मी, आज के कलयुग के सासू मम्मी। आज के कलयुग के सासू मम्मी कैसे केयर करथे? काला केयर करथे? सासू मम्मी ये सेती नहाथे, काबर कि ओला कुछ काम धाम नहीं रहा है। हाँ। अउ हमन ला काम धाम रहिथे, तेकर हमन लेट हो जाथे। हाँ। वहाँ घर के काम बूता, बाहर के काम बूता, सब ढंग के काम बूता। अब मम्मी फुर्सत में देख दाल खोदरत हे, हमन ला दाल खोदरे के भी टाइम नहीं रहा है। दाल खोदरे के समय नहीं रहा है, इतना मोर बेटा बिजी रहिथे। बेटा बहू मन बहुत बिजी रहिथे। है ना? जरूरत से ज्यादा। चला टेस्टिंग करना था, कल जो मैं करे हूँ, ते देखे नहीं है। बहुत अच्छा लगी सर। बने अच्छा है। और तो हमेशा के ही हरे, संगवारी हो, वाकई में जितना समय बनथे, उतना समय टेस्ट करके देख चुके रहे हूँ मैं, हाँ। और अच्छा बने हे। अच्छा बने, तो इसे मात्र ना पलटत नहीं रहिसे। हाँ। अब मैं यहाँ गई हूँ ना पलटाए, तो पलटे हल्दी। ओकर जो अच्छा। संगवारी हो, खा लेथन, नाश्ता वास्ता कर लेथन, एक बाद फिर जल्दी नहीं है, आप मतलब कि खाओ तो नहीं खाओ, कि काबर कि डोसा है ना, डोसा है ना, काबर ओला मम्मी पूछथे, चिकन बनथे तेन दिन। तो चलो संगवारी हो, खाना वाना खा ले। बहुत अकन परसा है डोसा बना। तो एला दे देबे। हाथ बटा दो। एला दे देबे तो मैं काला खाहूँ। अरे, बांट के खाए पेट भरथे। वाह। तो अतेक भी बांटना नहीं चाहिए, जेमा खुदे के पेट ह भूखा रह जाए। कैसे? सही बोला था ना संगवारी, ये बात से सहमत हो ना आप मन? इतना भी दान मत करो, इतना भी ज्यादा दूसरा के हेल्प मत करो कि खुद के बिगाड़ हो जाए। अपन से बचत हे, ओला दान करे जाथे। No, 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 no. हमार तो असने सोच हे भैया, दुनिया वाले हंसे तो हंसे। दान कर दे। हाँ, अपन से जो बचत हे ना, तेला दान करथे। अरे, दान करके खाबे तो भगवान अब्बड़ अकन देथे। हैं? दुगुना, दुगुना डाल के देथे, जैसे कि दान करके आ तो, डोसा दान करके आ नहीं खाओ। मैं नहीं कर सकूँ भाई। वो तो तीन ठन है ना, तो छह ठन हो जाएगी। मैं डोसा दान नहीं कर सकूँ, बात खत्म। मोला दे दे जी, मोला दान कर दे। एक तो इतना मेहनत से बने हे, बहुत माथा पेक्चर के कारण बने संगवारी हो, बहुत मेहनत लगे हे डोसा बनाए में। कभी भी ट्राई नहीं करा, सोच सकता कितना मेहनत लगे होही। देखो संगवारी हो, सुबह सुबह के मेकअप, सुबह के नहीं, दोपहर के 1 बजे के मेकअप करत हे। का नहीं करबो का? काबर करबे ता? देखो, इसना मेकअप कौन करथे बता दे। अभी देखबे का का लगाही, मैं देखात जात हूँ। ये है। और देख, सीरम, सीरम लगाथे, सीरम, ओकर बाद लगाही प्राइमर, फाउंडेशन, कॉम्पैक्ट। बाल मुड़ा बाल नहीं है, चेनवा कस हो गए, देखबे ते। एदे, एदे कत्ती कस निकाले हे, दिखा ना। हाँ, देख रहे हैं। एदे, एदे, आधा उंगली निकाले हस पूरा। आधा पे खा डारे बोल दे अब। आधा पे खा डारे बोल दे। हाँ। त संगवारी हो, मैं आ गे हूँ दुकान से घर। तो अभी बजत हे 2:30। तो देखथों मोटी कहाँ है, कमरा में तो दिखाई नहीं देवत हे, ऊपर डाहन गे होही या। चलो संगवारी, आप मन ला देखा एक ठो चीज, ये देखो। चीज दिखावे। ये हरे हमर घर के दुकान। देखो मोर डौकी ला। घर के दुकान। एला बोलथे बजट वाले डौकी। तो जेन जेन संगवारी मन मोर पार्लर के दुकान में आना होही। टेढ़ा मेढ़ा। अब बैकग्राउंड के लोकेशन ला ध्यान मत दो, बहुत अच्छा दिखत हे। हरा हरा काई। साफ सफाई नहीं करे ना, ध्यान नहीं दे। यही हरे, यही हरे। पहली वाले हरे, और अभी बना दे। आप मन दोनों देख के बताओ, कते जगह टेढ़ा मेढ़ा दिखत हे। मोला दिखत हे। हाँ, तो जे जे संगवारी मन ना मोर ब्यूटी पार्लर में आना होही ना, काली जुवर से प्लीज उपलब्ध है, आप मन आ सकते हो, बिल्कुल फ्री सुविधा है वो। तोला बनवाना है? दिन तोला बना मैं लड़की नो हरों भैया, मोला मत बना। दिन अच्छा नहीं मुझे सही में एकदम एक तरफा बनात हूँ। नो, नो, नो। देखा, ए धागा देखे ना, धागा देखे एकर जी कांप जथे। एक घाव बनवा के आए रही संगवारी हो पार्लर में, पूछ बनवा रही इसकी। पूरा सिर दर्द कर देथे मोर तो। संगवारी हो, नहीं पता लड़की मन कैसे बना लेथे, मोला समझ नहीं आए, इतना दर्द देथे मोला तो। आज जुम्मा देखूं का जी? नहीं, मत देख। फिर संगवारी देखो पकड़ा जी करके मत देख बोलत हावे, कब हो गया लागत। तो सही में, सही में ही। हाँ? हाँ। ए, झूठी, झूठ बोला, मैं तो जानते ना, तो झूठ बोला हंस करके, मोर में हो ही नहीं सके। संगवारी हो, ऐसे छोटे मोटे काम कर लेथे घर में पार्लर के, कैसे? वैक्सिंग वैक्सिंग करा है, का बोल, वैक्सीन लगवा लेथे, कौन से वैक्सीन लगवा लेथे? संगवारी, कोरोना टीका जरूरी है। वैक्सीन बोलता हूँ, अरे, फेशियल वेशियल कर दे मोर में। हैं? फेशियल करी तेकर 500 रुपये लगी, काली जो उपलब्ध है ना, मैं तो बोले हूँ। सच सच बताते हैं, कितना बार फेशियल करा हस अपन? मैं जिंदगी में कहूँ फेशियल नहीं करा हूँ। बर बिहाव हो गया, पर फेशियल नहीं करा हूँ। संगवारी, मैं एला बोले रहे हूँ कि शादी के समय फेशियल करा ले करके, लेकिन ए हम तो पैसा पटाहूँ कहे रहे हस, पैसा पटाहूँ कहे रहे इसका। अभी बोलत हे ना कि गोल्डन फेशियल करके देखूंगा जी, मुंह अच्छा चक लगो। नहीं, ये सब फालतू काम में ज्यादा चीज नहीं करना चाहिए, जो भी है ना चेहरे में वही नेचुरल रहना चाहिए बोलते हैं। तो उसने चमक हंसा वो देख, वो देख। और संगवारी हो, दिया जलात हों, मैं वीडियो बना करके बोलत हे। ऐसे होथे ब्लॉगर के जिंदगी। हाँ बेटा, वाह। मतलब दिया भी जलाओ तब फिर ते, हाँ? मैं कुछ मांगा था भगवान से। का मांगत हस? वर मांगी थी। हाँ? वर मांगी। मिल तो गया हो, तो कतना ठन चाहिए रे हो? बोलो, कतना ठन चाहिए? एक ठन काफी है। तुम बनाओ करे, एकदम स्लो मोशन बनाओ। हैं? उतार ना, एड़ान हो रे। चल, चल, भगवान के पूजा कर, चल। मैं तोर पीछू पीछू करा हूँ, ते बोले कैमरा चालू कर करके। संगवारी हो, अभी पूजा पाठ हो गए हे। पूजा पाठ होए के बाद में अभी आ गए हों एला चाय दे बर। अउ ये देखो आलसी ला। हाँ मेरी जान। अखिलेश भैया के, अखिलेश भैया मारा फंस काटे हैं। अखिलेश भैया डायलॉग करे हमर, हाँ मेरी जान। तो अच्छा, खाना बनाना पड़ेगा मेरी जान। तो बनाना मेरी जान। मैं बनाना पड़ेगा बोले हूँ। नहीं, बनाना पड़ेगा, मैं बोल रहा हूँ, बनाना पड़ेगा। हाँ। शादी किए हैं तो खाना बनाना पड़ेगा मेरी जान। हाँ, नहीं बनाबो ता? नहीं बनाबे ता घर से निकाल दूंगा मेरा जान। हाँ, समझी है मेरी जान। खाना बनाना पड़ेगा। तो निकल मेरी जान। निकला था, छोड़। बाय बाय। निकल। वैसे सूत के कौन चाय पीथे जी पर? हम पीते हैं जान। तो संगवारी हो, अभी बज गए हैं शाम के 7, तो फिर अभी बनाहूँ जात हों खाना पीना। और आज के मोर ब्लॉग वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हों। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन मोर चैनल में नवा आए हो तो प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब करके जाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ना ऑल में सेट करे बर झन भुलाहू, ताकि जब नवा वीडियो आही तेकर नोटिफिकेशन आप मन के पास में पहुंच सकी। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में जल्दी ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय। ओती ले वो हाँ मेरी जान बोलत हे।